अखबार पढ़ लियो तो चाय पी लो। पढ़ लिया भाई। एक बात तो सै विनोद की माँ। हाँ। 20-22 साल हो लिए ब्याह नै, पर आज भी कति नू की नू। माल खाऊं हूँ, तू क्यों देख देख के जले है? पर माल भी तो मैं ही ल्यांता हूँगा। ल्यांता हूँगा। बेरा तन्ने कितना ध्यान राखना पड़े मन्ने खुद का। एक बात और सुणे मेरी। बालक हो गए बड्डे। हाँ। तो कोई देख के लड़की सुंदर सी, इनका करवा द्यां रिश्ता। देखो जी, रिश्ता देखो आप 14 बार। मन्ने छोरी चाहिए अमीर घर की, जिसा म्हारा घर है ना, उस तै ऊपर घर हो उनका। अर रुक्का पाट्टै गाम में के बहू आई तो मंजू कै आई। अरे ओ बावली, के करेगी अमीर घर की ल्या के? गरीब घर की ल्यावांगे, कम तै कम सेवा करेगी दोनुआं की, बालकां का बढ़ेला बस जाएगा, समझी? जै कोई अमीर घर की आएगी, तो दोनुआं नै उड़ै कूण में बैठा देगी, फिर चाट लिए पैसा नै। हो री सै सेवा पाणी, मन्ने बहू चाहिए तो तगड़े घर की चाहिए, अर गरीब घर की छोरी नै तो मैं अपणे देहड़ी पे ना चढ़ण दूं। तेरी ए चालेगी। बाबू, के चैं चैं मचा रखी है? बाबू, बूझ ले अपणी माँ तै। के बात होगी माँ? भाई, तेरा बाबू कह रिश्ता करण की, ठीक? अर मैं तो नू कहूँ, मखा अमीर घर की छोरी आ जा तो बढ़िया सै, दाऊ घर बसा लेगी। आए माँ, तेरी भी वाए सोच सै। क्यों, के हो गया? तन्ने बेरा गरीब घर की छोरी किसी हो सै, उन्ने जब घणा माल मिल जा ने, तो उसके और चार पांख लाग जा है। बढ़िया हो गरीब घर की भी छोरी। माँ, अपणी सोच नै बदल ले, जमाना घणा आगे जा लिया इब। क्या ना बदले थी? अरे धन के पाछे बावली हो रही है, इन्ने तै किमे ना दिखता धन के सिवा। के अमीर अमीर लाग रही है माँ, तेरे आली अमीर थी, उसने बसा लिया अपना घर। मेरी छोरी के बारे में जे एक लफ्ज भी बोल दिया ने, हलक में हाथ देके जबान काट ल्यूंगी। बेहूदी, तन्ने शर्म आवै है? कितने बड्डे बालक हो रहे बराबर के, किमे गलत सोच के फिर कड़ै जागी? मेरी बात सुन लो जी, जो मैंने एक बार फैसला कर दिया, कर दिया। जै मेरी नाड़ भी कट जाएगी ना, तो मैं अपने फैसले तै नहीं मुकरूंगी। ठीक सै माँ, तू अपने फैसले पै अड़े रहिए, हम दोनों भाई किते खा पी के मर जावां हां, फिर ले आइए अमीर घर की बहू। अरे डट जा बेटा, डट जा, डट जा। के ना आवै शर्म तन्ने? मेरी बात सुन लो, मन्ने जो करना था कर दिया, ठीक? इब थम अपने मन की कर लो, मैं थारी भलाई की करूं थी। के भलाई माँ या? इसी भलाई की जरूरत ना सै माँ हमने। अर देख ले बाबू मेरी माँ की सोच। थमने अपने कान खुद अपने हाथ तै फोड़ने तो फोड़ो। इसका कुछ नहीं हो सकता बाबू। धन की लालची है। अर कोई ना बेटा, इसी बात ना करया करै। इब मैं जीण लाग रहा। एक दिन खुद पछताओगी बाबू। कोई ना बाबू, थम करो आराम। ना ना, मैं तेरा लोकल चीज ना ल्याया करूं। तन्ने बेरा है, 2.5 लाख का नेकलेस ऑर्डर करया मैंने भी। हाँ। अरे, म्हारे रुपये की कित टेंशन सै पागल, तीन तीन तो दुकान चालै सै म्हारी, और ऊपर तो मेरी माँ धोरै इतने गहने धरे सैं, और जब उसमें भी मन्ने कमी पड़गी, तो बेबे मैं तो मेरी माँ की किडनी तक बेच दूंगी। ओ, कति काचे कट रहे मेरे तो। हाँ, तू भी नाश कर दे। अच्छा गीता, मैं कॉल बैक करूं। तेरे भाई तो तुले रहे थे नाश करण पे, तू और बेच दे मेरी किडनी। हे माँ, मैं तो मजाक करूँ थी। और तू इतनी हाइपर क्यों हो रही है? ये भाइयां ने क्या कर दिया? के हाइपर हो रही हूँ? वे तेरा भाई सै, हैं? अर ना तेरा बाबू मानता, नू कहे गरीब घर की छोरी लेके आवांगे। गरीब घर की? ए माँ, जे उनने कूड़ में पड़ना है ना, तो तू पड़न दे। तू क्यों हाइपर होवे है? अरे काम कर, मैं तन्ने कहूँ, तावळ करियो काम, उनकै भी तो अकल तावळी लागे। मैं तो भेजी थी ना गरीब घर में, देख लिया रिजल्ट। तो बेटी के करूं मैं, कित तै लेके आऊं नंगड़ घर की, भट्ठा पै तै ठा के लेके आऊं के? ओहो माँ, तू भी नू ही परेशान हो रहा है। तेरी बेटी किसे दिन काम आओगी। वो एक संदीप कोनी बिचौलिया, हाँ। वो हांड्या करे धक्के खांदा घर घर। अच्छा। ले मैं उसका फोन मिला के दे दूँ और उससे बात कर ले। मिला तो। ले माँ। हेलो। हेलो। हाँ संदीप। राम राम जी। राम राम भाई, ठीक सै? हाँ ठीक है जी। अरे अपणा राहुल और विनोद खातर छोरी देख ने। छोरी किसी की देखणी है? भाई इसी देख दे कती नंगड़, ठीक है, जिसकै आगै आग ना पीछै पुराण। ओहो, या बात सै के? हाँ। जमा इसी ए ले, तू भी देख के न्याल हो जाएगी जमा। हाँ, ठीक सै तो भाई जल्दी करवा दे, चाहे काल ए करवा दे। ठीक है जी। हाँ, चाहे कपड़े ना हो उनके पहराण नै, मैं खुद एक सूट पहरा के ले आऊंगी। इसी ए दिवा देंगे, चिंता ना करो। हाँ, ठीक सै भाई, जल्दी करिए यो काम। ठीक है जी। के बात माँ, कपड़े खुद पहरा के ले आओगी, बहू ले आओ घर में नौकरानी? बेटी, जब तेरा बाबू नहीं मानना है तो के करूं? ऐसे भी ठीक सै माँ, कोई आंट ना, हमने दो नौकरानी मिल जाएंगी। ए बेटी, देखिए, किराए वाले का फोन आ गया के? ये भी बाबू महीना नहीं होने देते, पर नंबर तो किसी और का लागे है। 5 दिन पहले फोन कर दे सैं बेटी किराए के खातर। ले मैं करूँ बात। हेलो। हेलो। हाँ भाई। ताऊ लक्की, राम राम। राम राम, राम राम भाई, कौन सा बोल्या? संदीप बोलूं ताऊ। अच्छा, सुणा, के हाल सै? ठीक ठाक सै ताऊ। अच्छा, और? मैं न्यू कहूँ था। है। वो अपने जो तेरे आली छोरी है दोनों, हाँ। उनका रिश्ता करवा दूं? रिश्ता? बता भाई, किसा के? बढ़िया घर सै, तेरी छोरी दोनों मौज करेगी, तगड़ा घर है पूरा। अरे, हम तो फिर गरीब आदमी हैं, अपना रेहड़ी बेच बोच के काम चला रहे हैं। ताऊ, अगले ने भी गरीबी चाहिए है। देख ले भाई, ले, माणस बढ़िया होणे चाहिए। जमा 100 के 100 है। भाई, देख, माँ तो बेचारी यहाँ पहले ही नहीं सै, हैं, कदे आगे भी जाके दुख पावे। ना, ना, इसा ताऊ। काम मत ना करिए। इसी कोई बात कोनी, तेरी छोरी मौज करेंगी। चलो भाई संदीप, ले तू कह है तो देख भाळ लेंगे, पसंद आया तो कर लेंगे भाई। चल ठीक है ताऊ, अच्छा टेकूं फोन। ठीक है भाई, राम राम। राम राम। ले भाई, करवा दे, मेरा भी असर तो बहुत उतरा है, नखरा हुआ मैं भी। आगी के? आगी, के करे बेबे तू? एक ही महीना एक कान्हा को भोग लगा है बस। मेरा कोड बुलाओगी, भूख लाग रही है। जब देखा तो सारी हाण भूखी मरी जाओ है, कम खाया कर। आगी समझ में? जब वो सारी हाण भूखी मरती है, सवेरे खा के गई थी ना। बाबू ने बताऊंगी, आन देख बे। ये मेरी तो मियाँ, तेरा तो भोग लगाना पड़ेगा मने। क्या हो गया? ये तो बात नहीं किसी को लगी। देखिए बाबू, न्यू कह तड़के खा के गई थी ना। थोड़ा खा लिया कर बेटी, देख पहले इतनी मोटी हो रही। अच्छा बाबू, एक बात। भाई, ला दे, भूख लागी, छोरी काम कर के आई सै। सारी हाण ना बाबू, इसे की मेर ली जा तू तो। ये बेटी, यार अक्सर देख, धक्के मरवा के ले जा, धक्के मरवा के ले आवा, मेरे बूढ़े आदमी तक चल रहा सवा भरी। बाबू, घर में घणा ही काम हुआ है, सवेरे ही लागू हूँ, सांझ हो जाओ है। बेटी, या मजदूरी चीज इसी सै, बड़े बड़े गाभरुआं के गोडे तोड़ दे सै। मेरी तो औकात है कि बूढ़े आदमी की। एक तो अड़े खड़ी रहेगी के, ल्या दे को रोटी, ल्याती होता है। बाबू, इसने है ना मेरे तै किते दूर सी ब्याहिए, ना तो मैं तो इसकी रोटी बनांदी बनांदी मर लूंगी। ना बेटी, दोनों बेटियां कट्ठी ब्याहूंगा, अर प्यार प्रेम तै रहियो। अर हाँ, आज थारे रिश्ते खातर संदीप का फोन भी आया था, न्यू कहता ताऊ, बढ़िया काम सै, रिश्ता करवा दूं बेबे और का? मैं कहा, करवा दे भाई। बाबू, इब आप देख लियो, आपने जो अच्छा लागे ना, वो कर लियो। राम ने म्हारे गैल तो पहला इतना बुरा कर रख्या है। बेटी, हर शनिवार ने गाम ना बड़या करे तुरंत। रीना, तू बता बेटी, के विचार सै तेरा? बाबू, मैं तन्ने छोड़ के ना जाऊं, मन्ने ना करना ब्याह। अर ना मैं जाऊं। तुम तो दोनों बावली होगी। बेटी तो पराया धन हो सै, और बेटी ने तो एक दिन बाप के घर तो जाना हो सै। इसी बात करोगे? बाबू, एक काम कर ले, इसने ब्याह दिए। क्यों? मैं घणा खाऊं जाते हैं। तेरी सासू रोटी बनाओ। ए, मेरी बेटी ने किमे कहने की जरूरत ना सै, जा। खाण खातर ले मेरी बेटी खातर किमे चिंता ना कर, ला। मेरी बेटी ने इसे बढ़िया घर में ब्याहूंगा। तेरी सासू तेरे खातर पांच टाइम रोटी बनाओगी, चिंता ना कर। हाँ। फिर तो चली जाऊंगी। के करण लाग रही सै यो? सारा घर धूलम धाल कर रख्या सै। यू के कर रख्या सै? खुद तो कबाड़ थी, ये मेरा घर भी कबाड़ खाना बना दिया के तमने? इतनी ही बेअक्ल है, खुद के करया करें? कोई झाड़ू करण का टेम सै? 12 बजे तो सूरज का थोबड़ा रहे थारा। इब उठ के लागी धूलम धाल। सारा मुंह खराब कर दिया, कल फेशियल करवा के आई थी। तन्नै बेरा कितनी बड़ी बड़ी फणसी हो मेरे, समझ में नहीं आंदी इनके। गलती हो गई। गलती थारे तै ना हुई, गलती तो मेरे भाई तै हो री सै, जो कूड़ा ल्याके धर दिया घर में। गुलदस्ते सजा करे घर में, कूड़ा नहीं। एक बार कह दी, समझ में ना आंदी इनके। अर मेरी आंखां आगै ना तड़की तड़क, तेरा थोबड़ा देख के दिमाग खराब हो जाए मेरा। ये क्यों मुंह लटकाई खड़ी होगी? कर ले अपन काम। खड़ी होगी सांपण सा मुंह लेके। कड़ा तो बिल्कुल है। इसमें तो मैं दिखता है कोनी, छोटा सा साकेत सै। जी, सर पर बिठा कर रख राखी सै। लाडो, क्या हो गया? ये मक के हो था? ये दो अजूबे ले आई ना माथा ही तू घर में। यो ही होणा है दिन रात ही भी। ये बता, आंगण में उड़ै धूलम धाल कर रखा सबकी। मैं तो सारा मुंह भर गया, कल फेशियल करवाया था। ए, के बताऊं इनकी, इननै तो क्या है का लक्षण है कोनी। माँ, तन्नै बेरा ना, मेरै धूल तै एलर्जी है। बेटी, इननै तो कोनी बेरा, इननै तो बस नू हो रहा है, इननै किसे तरह दुखी कर दे, किमे काम करणा आवे इननै ढंग तै। पिछले घर ने किमे देख्या हो, तो किमे करे ये, बांदर के हाथ में बंदूक दे दी। ए माँ, भाड़ में जाण दे इननै। तन्नै या के दुकान खोल राखी सै आज? ए, देखूं थी पहर के नै कौन सा सोहणा लागे है। हाँ माँ। हाँ। तेरे तो सारे सोहणे लागेंगे। अच्छा, मन्नै को भूख लाग रही है बहुत जोर तै, कुछ खाण नै हो तो ल्या दे। पूछूं दिखा उसनै रीना नै किमे करया हो तो। तू बैठ जा। ठीक सै माँ। ए महारानी, के करण लाग रही है? माँ, रसोई की साफ सफाई करूँ थी। कौन आने होगे? बर्तन तो इब ही पड़े हैं। माँ, जबकि घर के काम के लाग रही हूँ, मांज दूंगी मैं उननै। थमनै लेके तो हम नू आए थे कि टाइम से हमनै काम मिलेगा, टूक मिल जाएगा टाइम से हमनै। फिर माँ, मन्नै चून भी रखा है, पो दूं रोटी, साफ सफाई तो लाग रही थी रसोई की। थम इस घर की नौकरानी सो, बहू बनने की कोशिश ना करो। आगी बात समझ में? अगर छोरी आई है कॉलेज में तै, उसनै लाग रही भूख, और रोटी बना दे 2 मिनट में, नहीं तो देख ले। ना माँ, ये बणा दूंगी। गरीब होणा इतना बड़ा पाप हो सके। बेबे। रीना, के बात होगी? बता तो। चुप हो जा, चुप हो, चुप हो। के बात होगी? बेबे। के बात होगी? रो ना, चुप हो। बेबे, आज माँ नै मेरे पै हाथ ठाया। हाथ ठा दिया? और मैं काम में लाग रही थी बेबे, मैं बैठी कोनी थी, नू बोली, कुछ भी ना करती तो मैं बहू कोनी, नौकरानी हो तुम इस घर में। मैं अपनी किस्मत इतनी खराब कहते हैं। रो ना, मेरी बात सुन। कर्मां की तो माड़ी आपां दोनों ए हां। ना तो माँ होंदी तो आज आपां नै यो दिन के देखणा पड़े। बेबे, आड़ै कुकर पार पड़ेगी अपनी। बाबू नै भी ना सोची, आड़ै ब्याह करती आणा। रो ना, अरे मेरी बात सुन, कौन माँ बाप अपणा बेटा बेटी का बुरा चाहवै है? बापू नै तो न्यू सोची थी, अर पीछे तो कुछ है कोनी, छोरियां नै आगे सुख हो जाएगा। बेबे, आड़ै कुकर पार पड़ेगी अपनी। ये दोनों माँ बेटी कितना अत्याचार करे अपने पे। क्यूकर रवांगे बेबे, क्यूकर? चुप हो जा, रो ना। ओहो, तो उरै चाल रहा बाट मिलाप। काम करण की कही थी, लाग जाएंगे आड़ै मगरमच्छ आले आंसू। किसनै रोवो सो बैठ के? खड़ी होके काम धंधे के लाग जा। लुकर का आयो, मैं काम कर लेंगे हम। बस रहने दे, मन्नै तो ना ही बताया कर तुम दोनों कितना काम करो सो। और तू आड़ै के करे है? यो कमरा तो के दे दिया, ले इसके भीतर आ जा, काम धंधा कोनी बाहर किमे। काम मैं करण लाग रही थी, खड़ी होके ताता पाणी कर दे माँ खातर। और तू भी खड़ी हो ले, कपड़े पड़े सारे। करां शालू, हम कर लेंगे, अपने आप कर लेंगे। काम मैं करां तो रोणा किस चीज का था? कितने माड़े लिखवा गा रहे आप। चुप हो जा। ठीक है, मैं करूँ काम उठ के ना। देख, मेरी बात सुन, तू मेरा सहारा, मैं तेरा सहारा है। हाँ, चल, चल, चल। ए बेटी मनीता, चल ये कप, आ तो देह इसी हो रही है, कत्ती टूट गई भाई। कई दिन मैं गया था दुकान पे। के करण लाग रही हो? आ जा। और ठीक सै? ठीक सूं मैं तो। नू करो, 3 दिन पाछे करवा चौथ आवे है, किमे पीसड़े दे दो मन्ने। के करेगी पैसा का? हार बनवाणा दे रख्या, लेके आऊंगी। किन खातर है? बहुआं खातर के? हाँ, बहुआं खातर, अपणे खातर लेके आऊंगी। ये इतने पहर री, इन्ने कड़े धरेगी तू? उन खातर बनवा दे। इब तेरी उम्र जा ली ओढ़ण पहरण की। दिखे, मेरा ओढ़ण पहरण पर नहीं चला जाएगा। उन बहुआं के बनवा दे। मन्ने ठेका ले रख्या सै उनका? ये छोरे लेके आए हैं, आप भुगतो, वे ल्या के देंगे अर तू ल्या के दे। तो ठीक भाई, तेरे तै तो जीतना ही मुश्किल है। मन्ने किते ना तेरे गैल कुश्ती करनी, मन्ने पीसे दे दे काढ़ के ने। ला बेटा, चल। बहुत बढ़िया स्वाद सा बना रखी हुआ है। 25 साल तक तन्ने मेरे हाथ की चाय पी है, आज तन्ने बड़ी अच्छी लगी। मैं के तन्ने जहर दिया करती? तू डट जा, मखा चाह ते पीण दे कम तै कम। चाय पीण दे, कदे तन्ने मेरी बड़ाई करी है के? सै बड़ाई करण जोगी तू। अच्छा, क्यों, के कर रख्या मन्ने? के कर रख्या है? ये तो मेरे माँ बाबू के लक्षण दिए होड़े मेरे ते, अक लुगाई पै हाथ ना ठाणा। ओहो, रहण दे। प्या दी तन्ने चा। अपनी दुकान पे पी लूंगा मैं जाके। पी ले जाके ना, फिर किसने टिटोरा दिखावे है? आज इसने इनका हाथ की चाय अच्छी लागे है। बोलण जोगा सै तू? मन्ने किमे इंतजाम करना पड़ेगा। नंगड़ घरां की है कती, जादू टोणे जाणे हैं। दोनों छोरे काबू में कर लिए, और तो और इनका बाबू भी इस्से की भाषा बोलण लग गया। मंजू, किमे ना किमे तो करना पड़ेगा। मैं इनका राह घाट घालूंगी। यो दुकान आला हिसाब समझ में नहीं आ रहा। 3 दिन हो गए लाग्या, हिसाब नहीं मिल रहा, के गड़बड़ हो रही है। रे भागवान, न्यू किस तरह माड़ा मन कर रही है? कुछ ना जी। देख भागवान, सात फेरे लेके आ रहा हूँ तन्ने आड़े, न्यू ना आ रही, तेरा पूरा हक सै, मेरे तै कोई बात छुपाओ मत ना। अरे, के बात होगी? कुछ ना जी, इसी कोई बात कोनी। भागवान, बिना बात तो आंसू आवैं कोनी। अर मन्ने बात के सै वा बात बता। आज तो ना जी, माँ ने मेरे ऊपर हाथ ठा ही दिया था। माँ ने हाथ ठा दिया? या माँ भी ने, मैं देखूंगी इसने। ना, आप कुछ मत कहियो। वा माँ है, और आप तो दुकान पर चले जाओ, पाछे तो सारा छो म्हारी दोनों बाहणां पे तारेगी। इसने नहीं कि मैं कहूंगा, नहीं इतना जीण कोन देता मन्ने यार। ना जी, वा बड्डी है, और बड्डा पर गलती हो जा ना, तो बालकां का फर्ज बणै उन्हें माफ करण का। आप माँ ने कुछ मत कहियो, हमने तो पाछे माँ देखी कोनी थी, म्हारे खातर तो या ए माँ सै। या बात तम तो समझो सो, लेकिन ये माँ तो ना समझे। कोई ना जी, एक दिन तो जरूर समझेगी। उसे दिन की बाट देखां हम दोनों बाहण, कद आवैगा वो दिन जब हमने छाती के लावैगी वा। मुश्किल आंदा दिखे मन्ने यो दिन तो। देखो जी, के किस्मत में लिख रखा है, वो तो होएगा। कोई ना जी, अब मेरी टेंशन मत लो। पूरा दिन तो आप दुकान में काम करो और आड़े आते मेरी मन ने भड़क दे दी आपने। आप न्यू करो, सो जाओ, तड़के उठ के भी आपने दुकान पर जाना है। अरे बावली, थक मैं के गया हूँगा, थक तो तू गई होगी, सारा दिन घर का काम जो करे सै। अर छोड़ इन फालतू की टेंशन ने, सो जा, कर ले आराम। ठीक है। सुणै है के? हाँ। के करे है? बस घर का काम करूँ थी, आगे के? हाँ। आई। लो। ये दूध मेरे तै पकड़ावै है। बाबू नै दिया करो, दुकान पर गया था आज, अर चा बणवा के पी ओड़ै। बेरा क्यां तै पी है बाबू नै चा। आज है ना, न्यू न्यू करी। के करी? चा दे के गई थी मैं। हाँ। बाबू खातर। और माँ नै है ना उसका हाथ हूथ मार के वो कप ए फोड़ दिया। बाबू के? बेरा कोनी उनकी के बात होई के ना। इस माँ नै तो भाई खून पी लिया कती, जीणा हराम कर राख्या है। थोड़ी बहुत शर्म ए कोनी आंदी इसनै तो। खून के, और रीना के ऊपर भी हाथ ठा दिया था उस दिन। माँ नै? हाँ। माँ का तो किमे ना किमे इलाज ही करणा पड़ेगा। ना जी, मेरी बात सुणो, उल्टा नी सोच्या करै, फेर भी जिसी भी है ना, अपणी माँ है। अरे माँ है, फेर न्यू करेगी के? खुद की बेटी के लेकर के देखे ना, उन्नै बेरा पाटै। उस तै किमे कोनी कहंदी। कोई बात ना, जरूरी थोड़ी ना हो है सारे बालक एक जिसे हो। थाम उसकी इतनी हिमायत ले हो ना, जिब्बे थारे सिर पे बैठै वा। के हिमायत ले ली? अरे एक बात बताओ, पीछे तो किमे देख्या कोनी, ना माँ का प्यार देख्या, ना परिवार देख्या। अर हमनै तो इब परिवार मिल्या है, जिसा भी है ना, ठीक सै। अर कुछ ना कहियो स्याणा माँ नै। तू गलत करे भी। मैं ठीक करूँ, जो भी करूँ। ठीक सै, थामनै रहणा करणा है, हम तो दुकान पर चले जावां सां। मेरी बात सुणो, कदे तो भगवान सुणेगा और माँ कै भी अक्कल अपणा आप आ जाएगी। टाइम आओगा ना, जब सारे काम ठीक हो जाएंगे। थाम दोनों हो रही हो बावली, माँ कै कदे अक्कल कोनी लागै। अरे ले यो दूध, मेरा जी कोनी करता। पागल हो रहे हो क्यों? पी ले, पी ले। ना। सारे दिन काम करो हो, पी लो। माँ तै दे दिए, वा ही पी लेगी। पी लो ना। तू के न्यू मानै है? और सो जा। अच्छे फंसे माँ बेटे के बीच में। ए बेबे, ल्या ना रोटी। ल्याऊं सूं। घर नै भी न्यूए करया करती, सासरे में भी आके। सुधर जा तू। खाण भी नी देंदी। थोड़ी कम खा लिया कर, मन्नै कहूँ। और ल्याऊं मैं। पेट भर के तो खाऊं ए हूँ, फालतू तो कोनी करती। खा ले, खा ले। मैं बाबू नै ना पहला ही कहूँ थी, बाबू इसनै मेरे तै कितै दूर गाड़ लिए। बने तो मेरे, जा। मैं खा लूँ एक और ले आइए। ओ। बस एक और। ठीक सै, ल्याऊं हूँ। वो कौन दी रे मन्नै? मैं खुआऊंगी तन्नै सत पकवान। के सै यो नाज की दुश्मन? ए माँ, इब एक रोटी खाई है इसनै। तेरे बाप कै भी खाया है के न्यू कदे? माँ, मेरा बाप गरीब जरूर सै, पर हमनै पेट भर कर रोटी तो खवाया करता। खवाया करता? तेरा बाप अनाज की बोरी कोनी गेर के जा रहा। खड़ी हो, काम कर ले। माँ, मेरी बाहण तै भूख बर्दाश्त कोनी हो, एक रोटी खा लेण दे। खुआऊंगे तन्नै गुलगुले, बर्दाश्त कोनी हो भूख। काम कर ल्यो। माँ, मैं खाण की टाला कर दूंगी, इसनै तो खुआ दे। फिर कर दे, मेरा के लेगी? रसोई में और तो रखी, मैं लको के दे दूंगी। आजा, आजा, आजा। ओ, देख तो नहीं लेगी। बस, आजा। वो मैं पहर के देख लूंगी, सुथरा लग रहा है। बढ़िया लग रहा है। हाँ महारानी, करवाऊंगे तन्नै सिंगार। मन्नै दे ये, दे ये। माँ, के करे तू यो? के करूँ, टूम दे सारी काढ कै नै। माँ, मेरे दर्द होवै है। फिर दर्द हो तो मैं क्या करूँ? माँ। के करे माँ? करूँ के हूँ, तू भी टूम काढ के दे मन्ने। हम आपे दे दें माँ काढ के। मेरे आगे फंड ना करो, टूम जल्दी काढ के दो मन्ने, कित से। दे। दे माँ। किमे घणा ही सिंगरण का शौक से, तेरा बाप ने दिए है के ये? ले माँ। बणे से ये हीरोइन उरे। जिसी सो ने उसी ए रहो थम। थारी इतनी औकात कोनी जो थम इनने पहरोगे। के है बेबे? कोई ना, के करांगे आपां टूम पहर के ना, हैं? आपां ना बावली, वा ए बात से, इनका प्यार मिल ही जागा ना, इतना ही बहुत से। ये ना करे प्यार अपने ते। करेंगे, करेंगे। तू तेरा गुस्सा ठंडा कर। अरे वो अपने धोरे खूज आवे, सौ बात है। रहन दे, तू न्यू समझाण पे लागी रहा कर। घर के बड्डे बुड्ढे ना सांभ के रख्या करे टूमां ने, फेर काम आ जाएंगे, आप ही ने पहरनी है। मन्ने बेरा तू मन्ने झूठा दिलासा देवे है, पर कोई ना। इसने क्यूकर समझाऊं? या तो होगी बालक बुद्धि, ना माँ ने सोची। चल मनीता, तू रोंदी देखगी ना तो या क्या काबू में कोनी आओगी। रीना, रीना। हाँ जी। रोटी बन गई हो तो टिफिन पैक कर देना है, दुकान जाऊँ मैं। 10 एक मिनट और लागेंगे। 10 एक मिनट लागेंगे तो एक काम करिए। हाँ जी। टिफिन तो बाबू का हाथ भेज दिए। ठीक है जी। ठीक से ना? हाँ जी। अरे एक माँ की बात पे घणा ध्यान ना दिया करो, इस तै सुन के इस तै काढ दिया करो, उसकी आदत से नहीं है भौंकण की। ठीक से, जाऊँ मैं, कर ले काम। सुणे के? आई। दुकान पे जाऊँ हूँ। अच्छा। हाँ। वो रोटी बना दूँ रे? बाबू लेके आ जाएगा। चल ठीक से। ठीक है। ठीक है। ए बेटा, मैं चश्मा बेरा ना कड़ै धर गया। ए बताओ ना, किमे खबर आ रही तो बढ़िया ही। बाबू, तू रोज चश्मा धर के भूल जा। अरे के रोज खबर पढ़्या करे, वह रोज सरकार की का नेता की, वह बात आवे है। ये भी जरूरी हो पढ़ना। खुद के घर की टेंशन कम हो बाबू। बाबू। खेल। दुकान पर जाओ हम। ठीक है बेटा, जाओ। ठीक है बाबू, संभाला दुकान में जाके। ठीक है, ठीक। भाई, रोटी राटी खा ली के? ए बाबू, ले आवा रोटी तो। हाँ, जाओ तम, मैं ले आऊंगा, कोई दिक्कत ना। बाबू, इसने समझा लिए, कदे फालतू। मन्ने के तेरे पुंजड़ का आग ला दी? मेरा का तो कोनी, तेरी भाभी हर का कोन छोड़ती तू आग लगाण में। मन्ने कदे नहीं उनका सींग मारे। राजा। कर ले अपना। ना माथा मारे इस गेली तू। कोई ना, कोई। समझा दिए ना बाबू। तू जा, काम कर अपना। तन्ने सब थोड़ा ध्यान दे लिया भाई, यार, एक है। बाबू, किमे भी ध्यान दे लूं मैं, के कहूं बता? अक मैं सुहांदी कोनी इस घर में ही बे। कहना है बेकार है। बैठा रह बाबू। ढूंढ जा तेरा चश्मा। ये चश्मा दे जा। तेरे लक्षण है कोनी चश्मा वाले। अरे सुणो के? हाँ, के कहो हो? लो कुर्ता ले मेरा। लेके आऊं। बाळकां की रोटी दे आऊं जाके। इसका फोन आ गया। हेलो, हाँ भाई। काका। हाँ भाई। थारी दुकान में आग लागी। आग? अरे दोनों भाई आग के में है। अरे के कह है? हाँ काका। के हो गया? बताओ तो किमे, के हो गया? सुणो तो, बताओ के हो गया, न्यू तो बता दो, बताओ तो के हो गया, के आग आग करो, मन्ने तो बता दो। विनोद की माँ, लुट के हम बर्बाद हो गए। मनीता, क्या हो गया? मनीता, बाबू, क्या हो गया? दुकान में आग लाग गई, दोनों भाई मर गए। बर्बाद हो गए बेटा। विनोद के बाबू, न्यू क्यूकर हो सके है? न्यू कह दे एक बार, यो झूठ है। बर्बाद हो गया मैं। हम बर्बाद हो गए विनोद के बाबू। मैं जाके देखूंगी। विनोद की माँ, मैं क्या करूँ? जान दे मन्ने। मन्ने जान दे। जान दे। के रो हो, कहाँ गई मेरे भाइयां ने दोनों जणी? इसा पैर पड़ा था थारा इस घर में, और थारा सब कुछ खा लिया था हमने। हाथ ना लगाओ मेरा। विनोद की माँ। तू कौन है? अरे ये कौन सै? क्या हो गया माँ? संभाल करियो माँ, माँ। विनोद की माँ। ए। मेरा माँ ने संभाले क्यों? माँ, माँ। के सै? कौन सै तू? बेबे, मन्ने लगा माँ के सदमा लाग गया। माँ। करियो संभाल इसने। विनोद की माँ। माँ, माँ। कौन है तू? माँ, क्या हो गया? माँ, माँ। के सै? कौन है तू? ऐसा लगा, माँ के सदमा लग गया। विनोद की माँ। माँ, वो तू कौन बैठा है तू? माँ। के सै? चल। मैं बर्बाद हो गया। कर दिए थमने बर्बाद। मेरी माँ ने भी खाओगे तुम। मत बोला कर। चौधरी साहब, चौधरी साहब, के होया है? किस तरह हो गया चौधरी साहब यो सब? सब कुछ खत्म हो गया चौधरी साहब। दुकान में आग लग गई, तो पाछे फोन आया है। न्यू ना बोलो चौधरी साहब, जब तै या खबर सुनी है, मर पड़ के कर लिया सै। मेरा तो पहले राम रूस रहा था, इब न्यू सोचा था बेटी ठीक घर में ब्याह दी, चैन पावेगी। इब मेरी बेटी इस राम ने लूट ली। चौधरी साहब, मेरी बेटी कित सै? बेबे, माँ कै भी कुछ हो गया तो आपां कड़े जावांगे? एक यो ही तो सहारा सै अपना इब। रीना, शुभ शुभ बोल। भगवान इतना तो कठोर कोनी हो सकता कि अपने तै हर सहारा छीन ले। ना बेबे, निर्भाग सां आपां। भगवान म्हारा साथ कोनी देता। इब तो ये ना दिया, इतनी बुरी बन गई म्हारी गेल्या। रो ना बेबे। मन्ने कोनी विश्वास अपनी किस्मत पे बेबे। कुछ भी हो सके, अच्छा तो होगा कोनी। चुप हो जा रीना, ले मेरी बात सुन। बाबू, बाबू, बाबू। बस बेटी, बस। संभालो बेटी अपना आप ने। और तुम न्यू करोगी तो थारे सासू ससुरा की कौन देखभाल करेगा बेटी? के संभालां बाबू? कोई ना लाडो, इस लड़का को फायदा थोड़े है। बाबू, बहुत बुरे लिखवा के आ रहे हम तो। कोई ना बेटी। इसी किस्मत किसे की ना लिखी है भगवान ने, किसे की ना लिखी है। सब तै निर्भाग तो हम हो रहे हैं दोनों। पहला लोग न्यू कहा करते, पैदा होते माँ ने खा गई। न्यू कहेंगे अपने खसमां ने भी खा गई। बेटी, म्हारा जीण ने कितनी और किसने खा सै बेटी? मरणा जीणा किसके हाथ सै? जय दे तेरे बाबू ने पैदा होंदी। रोण का कोई फायदा ना बेटी, रोए को उल्टा हो सके। इब तो तुम अपने आप ने संभालो। देख, तेरी सासू का भी ख्याल रखो, बाहर तेरा सुसरा रोण लाग गया। बेटी, उसका तो मैं तो सहारा सूं। बाबू, म्हारे भी गूठा क्यों ना दिया तन्ने? मेरी माँ के मरते ही ये दिन ना देखणे पड़े बाबू हमने। ये दिन ना देखणे पड़े बाबू। माँ की तबीयत खराब है ना। चुप। बेटी, समझ बेटी। चुप। समझदार है बेटी तू। चुप हो जा बेटी। के करां बाबू, के करां हम? के करांगे बाबू ये हम? किसे का हाथ ना होती बेटी ये चीज। अर तुम अपने आप ने संभालो। देख, तेरी सासू का किमे हो गया। ना बाबू, हम इसका कुछ कोनी होण दां बाबू। तुम के करोगी बेटी? ना बाबू, हम पूरा ख्याल रखेंगे इसका। रो ना बेटी। हाँ, बेबे। म्हारा तो भगवान शुरू तै गलत करता लाग रहा है। अर आज तै जमा ए लूट ली हम तो। बाबू, बेरा ना तन्ने पाछले जन्म में किमे बुरे करे थे, काम ना करे थे। बहुत माड़ी बन रही है बाबू, म्हारी गेला तो बहुत माड़ी। तमने बुरे ना करे, बुरे तो ये मन्ने ही कर रखे थे। अरे बालकां ने क्यों भुगतने पड़े बाबू? देखना पड़ रहा है बेटी। क्यों? चुप हो जा रीना। बस बेटी, बावली हो गई। चुप हो जा, देखो बाबू सुनेगा ना तो वो भी टूट जाएगा। देख, आपां संभालना है ना सारा। तो बेटी, तेरा सुसरा सुन लेगा, के सोचेगा? ना। बेटी, तुम उसने हिम्मत दो ने। चुप हो जा। तुम उसके बेटे हो। चुप हो, मेरी बात सुन। मैं तेरे साथ में खड़ी हूँ ना, है ना? और तू मेरा साथ देगी जब तो इन्हें संभालांगे। हाँ बेटी, दोनों बार मर्द का तरियां रहोगे ना, जब काम चलेगा बेटी, इब रोए काम नहीं चलेगा। ये तो सब तमने संभालना सै। इस घर की सारी जिम्मेवारी इब थारे कंधा पे सै बेटी, थारे कंधा पे। बाबू, आप चिंता ना करो, ज्यूकर वो घर संभाला था ना, न्यूए इसने संभालांगे। हाँ बेटी। आपने शिकायत का मौका कोनी देवां। बस बेटी, मेरी इस उम्मीद पर खरी उतर जियो तुम। हाँ बेटी देख, थारी नणद भी सै, देख तम न्यू करोगी, उसका क्या होगा बेटी? हौसला रखो बेटी। और मैं एक बार चौधरी ने संभालूं। ठीक है बाबू। सिर फाट गया मेरा। चुप हो जा, रो, चल। सिर दुख रहा है मेरा, सिर फाट गया मेरा। रीना, ले, खड़ी हो, थोड़ा पानी पी। सारा दिन हो गया नुए पड़ी ने, उठ। पानी पी। अरे मेरी बात सुन, मेरे मन में एक बात आई है। बता बे। देख, न्यू रोई रोई तो काम चालै कोनी, हिम्मत करनी पड़ेगी आपां ने। जो किमे होनी थी ना, वा तो हो जाली। अर इब इस घर के आप ए बेटे हां, हैं? और एक काम कर ले, आपां दुकान कर ले। बावली हो रही है के बे, एक भी रुपया अपने हाथ में कोनी। अपनी सारी दुकान तो जल कर राख होगी, और जोन सी दो रह रही थी, वे उधार तारण में चली गई। मेरी बात सुन। हाँ। मन्ने बेरा है, जो टूम कोन धरी घाली थी अपने। हाँ। इब आपां ने अपना हार संगार तो जा ए लिया, किमे फायदा कोनी उनका धरिया का, उन्हें बेच के और फिर दुकान का सामान ले आवांगे। बेबे, वा शालू ना देवै आपां ने। के बेरा, एक बार बात करके तो देख ल्यां। बेबे देख, मेरे में तो कती जान नहीं रह रही, पर मैं तेरा साथ दे दूंगी। तू कर ले एक बार शालू तै बात। तू मेरे साथ खड़ी है ना? हाँ बे, तेरी गेला खड़ी हूँ मैं। ठीक। शालू, शालू। के बात हो रही सै भाभी? क्यूकर सर पर ठा राख्या सै तमने? एक बार बैठ के जरूरी बात करनी है। हाँ, के बात करनी सै? शालू, मन्ने भी बेरा है, तन्ने भाई खोए हैं, खोया तो हमने भी धणी है। अर मेरी बात सुन, इब तू साथ दे सकै है, अर तू साथ देगी ना, तो इस घर ने फिर तै साम लेंगे। मैं साथ दे सकूं, मतलब के है थारा? मतलब यो सै, जो टूम दे देगी ना, उन्हें बेच के और दुकान खड़ी कर लेंगे। तो अच्छा, थारा दोनों की नजर ही उन टूमां पे सै। तम के सोचो सो, अक मैं तमने वे टूम दे दूंगी और तुम दोनों लेके फरार हो जाओगी? ना ना शालू, हम इसे कोनी, हम गरीब जरूर हाँ, पर चोर कोनी। एक बार भरोसा करके देख, आज जब माँ का किमे हो गया ना, तो हम दोनों जणी जहर खा लेंगे। तो तम दोनों समझती क्यों ना? एकली टूम बेचण तै कुछ ना होवे। न्यू दुकान कुकर खड़ी कर लोगे? मेरी बात सुन, कम तै कम भी 10 लाख की तो होंगी वो। और म्हारे जो दोनों के मंगलसूत्र है ना, वो भी आराम तै 2 लाख के तो चले जाएंगे। मंगलसूत्र? हाँ, हाँ, शालू, म्हारे काम भी के है इब? जब तै है ना शालू, वो मंगलसूत्र दिखेंगे ना, ना तो इतने या संभल पाओगी और ना मैं संभल पाऊँ। उसकी याद आंदी रहोगी नुए। और उन्हें बेच के आज जो तेरे भाई ने सपना देख्या था ना, वो मैं पूरा करूंगी। बस साथ दे दे थोड़ा सा, साथ दे दे। चुप हो जा भाभी। ठीक सै, अगर उन टूमां तै घर सुधरे है ना, तो मैं लेके आऊंगा टूम। ठीक है, चलो। बस बे, तू न्यू करेगी तो मन्ने कौन संभालेगा? तू ना रो, मैं ना रोंदी, देख। हाँ। चुप हो, रो ना। हैं, आज तो आराम कर ले। ठीक है। कर ले बात यार, चल। काम भी करना पड़ेगा। भाभी, बैठो। शालू, तेरा बहुत बहुत धन्यवाद, तन्ने भरोसा करया। कोई बात नहीं भाभी, आप क्यों धन्यवाद दो? आज तू है ना किसी चीज की चिंता ना करे, ज्यूकर माँ ने पाली है ना, नुए राखूंगी तन्ने मैं। देख, भाई ने तो ल्या नहीं सकती मैं तेरा ने। हाँ, तेरा भाई बनने की जरूर कोशिश करूंगी मैं। ठीक है? भाभी, मैंने पहले जो भी करा ना, वो तो मेरी बुद्धि ठिकाने कोनी थी, पर इतना जरूर कहूँ, मन्ने बाहर का तो कुछ ना बेरा, तमने भी बेरा आज तक मन्ने पानी का गिलास तक ना ठाया सै। पर हाँ, जो मैं कर सकूँ ना, वो मन्ने बता दिए, मैं तेरा साथ जरूर दूंगी उड़ै। चिंता ना कर, बस थम है ना, रोइयो ना, मन्ने इतना ए सहारा बहुत है, मेरी हिम्मत बनी रहेगी। आज जब रोंदे दिखोगे ना, तो हिम्मत में भी आ जाएंगे ना फिर। ना भाभी, हम भी तेरे साथ हैं, तू एकली कोनी। चल ठीक है, मैं है ना 2 घंटे में आ जाऊंगी, हैं? ठीक है। चल। देख, मैं कितनी पागल थी, हमेशा गरीब अमीर, गरीब अमीर लागी रही। Our new तो मैं भूल ए गई कि यो सब तो भगवान की देन हो है। और उसने 1 मिनट में मेरा सब किमे छीन लिया। के तो मैं दूसरे ने गरीब कह्या करदी, और आज म्हारी इसी हालत होगी, काम भी रोड पे ल्या दिए। हे भगवान, मेरे पे जो गलती हुई, मन्ने माफ कर दिए। इसे गरीबी के कारण मैं भी घर छोड़ के आई थी, मन्ने माफ कर दिए। और मेरी भाभी ने साथ दिए हमेशा, को जो भी करना चाहे, और उसमें कामयाब हो।